और ये है आंसर। दर्शु, हाय करो बेटा, गाइस को हाय करो। आथे छोटी बहन, मुस्कान बहन। जय जोहार, जय छत्तीसगढ़। गीता सामग्री आप माता जी हो। संगवारी हो, सबके फाइनल लुक देखो। अब हमन जात हन भवन। जय जोहार संगवारी हो, एक बार फिर से स्वागत करत हूँ मैं अपन चैनल पूजा साहू ब्लॉग मा। संगवारी हो, मैं अपन मइके आ हूँ और कल हरे मोर बहन मन के सगाई हेवे संगवारी हो, यानी कि मोर जो चाची के बेटी मन हे ना, ओकर दो झन बेटी के सगाई हे काली जुआर, तो मैं आए हूँ। और हमर घर अभी चलत हे मेहंदी के रसम। देखो, ये मोर बड़े बहिनी, मतलब मोर बाद, मतलब मोर से छोटे हरे, रिंकी बहन हरे, एकरो सगाई हे संगवारी हो कल। और ये देखो हेमा, हेमा मेहंदी दिखा अपन, हेमा के भी सगाई हे। और ना हमन मतलब अउ कहीं गे रहेन कार्यक्रम में, तो आए बर मोला लेट हो गे। तो देखो हेमा के मेहंदी कंप्लीट हो चुके हे और रिंकी के मेहंदी एक हाथ के खुशबू कंप्लीट कर डले हे। और इस साइड मोला ब्लॉगिंग करना है, तो मैं खुशबू ला केहेंव, बाकी के बचे ला ते भी ते थोड़ा से कर करके। तो आप मन ला कैसे लगा? बैक कैमरा से दिखात हूँ मोर बहिनी मन के मेहंदी ला, आप मन बताना कमेंट करके कैसे बनी हे। मोर हेमा बहन के मेहंदी देखो आप मन ह, हेमा के मेहंदी मस्त। आप काबर पलटा देस रे, इसे रख मैं देखो। और ये देखो रिंग बने हे संगवारी हो, ये देखो रिंग बने हे मस्त। और पीछे दिखा हेमा। संगवारी हो, आप मन ब्लॉग में बने रहो, ब्लॉग ला एंजॉय करो, कंटिन्यू बने रहना, देखना आगे अउ का होथे। अभी तो सिर्फ मेहंदी लगत हे, ओकर वीडियो बनात हन, अउ बाकी मन सब ओती खाना पीना चलत हे, सब झन के मेहमान जो आए घर के, नाना नानी जो भी, ओकर मन के खाना पीना चलत हेवे। अउ फिर कल भी आप मन ला ये वीडियो आगे बढ़ा, सगाई होही, ओला देखे बर मिलही आप मन ला मोर पूजा साहू ब्लॉग में, तो देखना आप मन ह। अउ कैसे लगिस भाई, कमेंट करके जरूर बताहू। तो मिलथन थोड़ा देर के बाद। तो हेमा बहन के चेहरा ला बहुत खुश तको हे, एकदम मन में लड्डू फूटा। कैसे लगत हे हेमा तोला? बहुत डर लगत हे। वहाँ से हेमा ल बहुत डर लगत संगवारी हो। देखो पैर के मेहंदी दिखाए मत। और देखो हेमा के पैर के मेहंदी कितना सुंदर दिखत संगवारी हो। बहन के मेहंदी जो मैं आधा छोड़े रहे हूँ ब्लॉगिंग करना है करके, तो ओला मैं अभी कंप्लीट करत हूँ। पीछे साइड के बैक की हरी मेहंदी है, तो मैं कंप्लीट करत हूँ। बने के बाद हेमा बहन के तो आप मन ला दिखा ही चुके हैं मेहंदी ला, रिंकी के ला भी दिखाऊँ आप मन ला। तो आप मन ब्लॉग में बने रहो, ब्लॉग ला एकदम अच्छा से एंजॉय करो। अउ ना मोर चाची के चार झन बेटी हे, जेमे के बड़े रिंकी हरे, ओकर बाद वाले हेमा हरे, जेकर मेहंदी आप मन ला दिखाए हूँ, अउ ओकर बाद ईशु हे, एती खड़े हे ईशु हरे, अउ ये हरे सबसे छोटे वाले, एकर नाम हे कल्याणी, सबसे छोटे वाले। त एकरे अभी जीजा आने वाले हे, मोर तो दमांद हरे संगवारी हो, जो अभी दो झन आने वाला हे ते मन ह, अउ एकर मन के जीजा हरे। तो ये वाला पूछ लो कैसे लगत हे नवा जीजा से मिल के। अच्छा लगत हे? हाँ। संगवारी हो, हमर दमांद मन बर जो ले हे चाची मन ह, देखो जो भेंट दी काली जुआर, तेकर बर सब ले हे, ओला देखत हे सब्बो झन बैठ के, माई पिल्ला भी दमांद मन बर ले हे। संगवारी हो, अब हमन आत हन अपन दमांद मन के अंगूठी दिखाए बर, तो आओ आप मन ला भी दिखाथन, पास में आओ, जूम करके दिखाथन आप मन ला भी अंगूठी ला दमांद मन के। हाँ, नहीं, और लगाबो ना। छोटे बड़े हमारा। कैसे लगत हे कमेंट करके बताहू दमांद मन के अंगूठी ला। एक ठो अउ दिखात हूँ आप मन ला। देखो संगवारी हो, कैसे लगत हे कमेंट करके बताहू। संगवारी हो, गुड मॉर्निंग, सुप्रभात। त सुबह के टाइम हे अउ देखो आप मन ह, हमन सुबह के टाइम हे अउ आज सगाई हावे, तो सुबह सुबह भवन में आए हन। भवन में पोहा रखे गे हे खाए के लिए, नाश्ता बने गे हे, तो हमन अभी पोहा खाबो। देखो सब झन खात हे, वो जो खड़े हे वो भाभी हरे अउ बाकी लइका मन ह, मतलब अभी ज़्यादा सगा नहीं आए हे, घर के मन बस आए हे। अउ ये हमर नाना हरे, नाना हरे मतलब चाची हे ना, ओकर पापा हरे। जय जोहार बोल। वो साइड अउ एती देखो, एती हमर चाचा ह फुल दबात हे पोहा, देख सकत हो आप मन ह सुबह सुबह के टाइम में मस्त पोहा खात हे संगवारी हो। अउ आप मन ला दिखात हव सब कोई ला, हमर ध्यान से एती खड़े हेवे। दर्शु भैया, दर्शु भैया, इधर आओ दर्शु भैया। ये मोर बेटा हरे, सबसे प्यारा बेटा हरे दर्शु। और ये है अंश है। दर्शु हाय करो बेटा, गाइस को हाय करो, हेलो करो दर्शु, ऐसे करो हेलो। क्या खा रहा है बेटा? पोहा खा रहा है क्या दर्शु? पोहा खा रहा है। अब ये आज तो पूछता था, नहीं खाऊं बोला, खाएगा पोहा? खाऊंगा बोला संगवारी हो, खाऊंगा करके बोला थे। तो दिखाथन आप मन ला, एती देखो, एती सब झन खाए ल बैठ गए हे। सुबह सुबह खड़े हो खावत हे, भाभी हरे हा, अब ये नानी हरे, अब ये छोटे वाले बाबू हरे। हेलो करो बाबू, हेलो गाइस। जय बोल दो बेटू, जय। जय करो, जय करो, राधे राधे। अब ये देखो मोर बहिनी मन ला, एकरे मन के आज खास दिन हरे, स्पेशल डे हरे, इकर मन के संगवारी हो। सब्जी के तैयारी चलत हे संगवारी हो, दीदी मन ह नाश्ता करत हे, आप मन देखो। ये देखो गोभी कटा के रखा हे, अउ आगे आप मन ला दिखाथों। संगवारी हो, हमन अभी जो ऊपर में हमन पोहा खाते हैं, वो छत हरे, वहाँ पार्टी होही, जो सगाई के कार्यक्रम होही, ये भवन हरे, आप मन देखो भवन ला, और यहाँ पर बने स्टेज हरे, ये देखो स्टेज यहाँ पर, और सगाई ह तो नीचे में होही, यहाँ पास होही सगाई ह, लेकिन सब आशीर्वाद लेना है ना, तो वहाँ पास जाके अपन फोटो शूट वगैरह होही स्टेज में, इसलिए स्टेज बनवा हे। अब भवन काफी बड़े हे, देखो इस साइड में रूम वगैरह तको हे यहाँ। देखो संगवारी हो, मोर दर्शु बेटा और ध्यांश बेटा ला, एमन अपन मौसा मन के चढ़े से पहली, मौसा मौसी से पहली अपने मन उधम मचात हे, देखो। तो संगवारी हो, अभी हम फिर से जात हन घर, बहुत सारा काम है घर में, तो आप मन ब्लॉग में बने रहना। घर आ गए हैं, देखो, मोर भतीजा है, क्यूटी क्यूटी बेटा। बाबू, हेलो करो बाबू। संगवारी हो, ये मोर भाई बेटा हरे, फर्स्ट वाले। देखो कितना क्यूट है, और मोर बेटा देखो। अले, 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 कहाँ उतर ले भैया? इधर देखो, तविश। और मोर ध्यांश ह डरत हे बाबू से। तविश, इधर देखो। देखो, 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 देखो। तविश, क्या कर रहा है बेटा? क्या हो गया? खेल रहे हैं भैया के साथ? हाँ, खेल रहे हैं बेटा। ले, देखो संगवारी हो। संगवारी हो, मैं रेडी हो गई हूँ। ये देखो मोर भाई ला, मैं अभी बुआ घर हूँ आऊँ। बुआ, जय जोहार बोल। जय जोहार संगवारी हो। ए मोर छोटे बुआ हरे संगवारी हो, छोटी के मम्मी, छोटे वाले बुआ। अउ हमन ह जाबो दिन के सगा, मतलब दिन में आ जाही सगा मन ला कि बोलत हे, लेकिन नहीं आहे। शाम का आबो कि बुआ भी तैयार नहीं होय, मुड़कन फोड़ डरे ना होते। तो आप मन से मिलथन, अभी हमन जात हन खाना खाए बर। हाँ, भोजना जरूरी है संगवारी हो, भूख लगत हे। सुबह कन पोहा बस खा हन। ये देखो माय सिस्टर, सिस्टर। जय जोहार संगवारी हो। ये मोर बहन हरे, मुस्कान हरे संगवारी हो। देखो फर्स्ट बार आत हे मोर ब्लॉग में तेन। इतना बार आ हूँ लेकिन फर्स्ट बार आत हे मोर ब्लॉग में हमेशा। अउ बाकी मन ला दिखात हूँ, अभी मॉडल मॉडल हे मोर बहनी मन, देखो बाकी मन। देखो मोर बहन मन, ये छोटी बहन, मुस्कान बहन। जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ हमर घर के लइका मन ला देखो, कोई खाई खा। तीन झन मोर बेटा मन हे, दो झन, एक झन मोर बहन बेटा हरे, एक झन मोर भतीजा हरे, अउ एक झन तो मोर बेटा हरे। मिलथन संगवारी हो वहाँ पहुँचे के बाद आप मन से। तो फाइनली हमन पहुँच गए हन भवन। आप मन देखो, देखो सब झन दीदी मन खड़े हे, अउ वो साइड देखो पूरा बैलून वाले डेकोरेशन होथे। अब हमन जाथन, पहले ऊपर जाबो, खाना वगैरह खाबो संगवारी, फिर मिलाबो। एमन मोर बुआ हरे, बुआ हरे, चाची हरे, सब। हाँ, ए मोर भैया हरे, मोर बड़े भैया हरे संगवारी। फिर से दिखात हूँ सेल्फी कैमरा से संगवारी हो। देखो डेकोरेशन करा हे सुमित भाई और जो है संगवारी हो, हमन आ गए हैं छत में खाना खाए बर। देखो, दिखाबे कि नहीं खाबे? नहीं खाओ कहाथे, घर ले बोझ के आहे खाना। बेटा नहीं खाओ कहाथे, खाई, हमन दोनों कोई जात हन। तो दिखाथन, एती सब खाना वाना निकालत हे। अभी घरोधी सगा मन खात हे, अभी सगा मन तो आए नहीं हे शाम के खाना ला। अच्छा, रिंकी हरे, रिंकी के हेयर स्टाइल बनात संगवारी हो दीदी ह, देख सकथो आप मन ह। संगवारी हो, हेमा बहन हरे, जेकर मेकअप चलत हे, देखो आप मन ह। अभी हेमा बहन के मेकअप चलत हे, तो आप मन से मिलबो हमन ह, जब ओकर मेकअप कंप्लीट हो जाही, तो आप मन ला दिखाबो ओकर फाइनल मेकअप लुक ला। तो हमर घर के सब बेटी मन ला, दीदी मन हरे, सबको झन बड़ी माँ के बेटी मन ह, सब बैठे हे अउ मेकअप अभी चालू हो गे संगवारी हो, कंप्लीट नहीं हो, आप मन ला कंप्लीट होए के बाद दिखाऊँ मैं ह। अउ दिखावत हव, अउ बताहू कमेंट करके दीदी कैसे दिखत हे। संगवारी हो, मोर फाइनल लुक देखो, मैं रेडी हो चुके हूँ। अउ कैसे लगत हूँ कमेंट करके बताओ संगवारी हो। ये देखो संगवारी हो, सबके फाइनल लुक देखो। अब हमन जात हन भवन। ये देखो, सब कोई आत हे, बड़ी माँ, भाभी अउ भाभी, बुआ, सब कोई आत हे। अब हमन कैसे दिखत हन, कमेंट करके बताओ आप मन ह। ये देखो, आप सब कोई आवत हे संगवारी हो। तो आप मन से मिलथन हमन ह। तो देखो, हेमा बहन मन ह तैयार होथे संगवारी हो। देखो, साइड भी तैयार होथे। देखो, तैयार हो। हमर पूरा फाइनल लुक हरे, हमन ला जरूरत नहीं, हमर तक एकर टाइम आही, लेकिन वो टाइम खत्म हो चुके हे। गीता सामग्री आप माता जी दे। ये संगवारी हो, सगई ह होगे पूरा खतम। ए बोजर्री मोर बहिनी बोजत हे खाना। अउ एदे रिंकी अउ हेमा बहिनी दोनों झन भी खाना खाए बर आ हे, खात हे। संगवारी हो, अब सगाई समारोह भी समाप्त हो चुके हे। दमांद बाबू मन तको खाना खा डले हे। अब हमन भी खाना वाना खा डले हन संगवारी हो। अब दमांद मन विदा मांगत हे। हमर दमांद ला एक बार फिर से बहुत बहुत बधाई हो आप दोनों को हमारे तरफ से, है ना। तो देखो, अब दमांद मन ला विदा देबो संगवारी हो, तो मैं अपन ब्लॉग ला बस यहीं पास खत्म करत हूँ। बाय बाय, गुड नाइट, मिलते हैं नेक्स्ट ब्लॉग में, बाय बाय। संगवारी हो, आज के ये छोटे से ब्लॉग आप मन ला कैसे लगिस हे, कमेंट करके जरूर बताओ। और मोर बहिनी के सगाई, मोर बहिनी मन के सगाई हो चुके हे और मोर एक झन बहिनी हे, ओला नींद आत हे। तो देखो, आप मन ला हमन दिखात हन, सब खा पी के रवाना हो चुके हे, सब चले गए संगवारी हो। और दमांद बाबू मन भी अभी विदा वगैरह मांगत हे, तो ओमन ला भी विदा दे दे। देखो संगवारी हो, जात हे दमांद मन ह, ओकर मन के यहाँ वीडियो करत हे यहाँ। अब ये हरे हमन बउआ और दमांद जी मन ह जावत हे, सब झन। और ये मोर बहन हरे जो खड़े हे, देखो आप मन ह, चाचा मन भी खड़े हे सब।